अरे सरपंच हे जी। अरे कोन गा? अरे मैं हरों पटेल। जयराम पटेल, जयराम। अरे राम राम, राम राम, राम। कइसे हो पटेल? काला बताहूँ सरपंच। अरे काली एक कनी ये डौंडी लोहारा चले गे रहेंव। अच्छा, अच्छा। त आ गे हूँ भगवान कहिके एक कनी तहसीलदार नहक गे हूँ। हाँ, हाँ। त तहसीलदार के बाबू एक ठन कागज ला धरा दिस। अरे, का कागज हे गा? अरे, वही दे तहसीलदार साहब के दौरा हे। अच्छा, अच्छा। हमर गांव में। हाँ, हाँ। त दू चार झन सियान सकला के रबो त बनही। हाँ। भाई, का बात हे, काबर हे, कइसे हे? हाँ, हाँ। त कोतवाल ला बलाए भेजेंव, तुम्हर घर डहर गे हे कहि दिस। नहीं, आए रिहिस ओ। हाँ, हाँ। आए रिहिस, अब का हे, आज हमर गांव मड़ई होइस हे। हाँ। रात के भकुरा के नाचा हे। हाँ, हाँ। वहू नाचा वाला मन संझ के रहा गे। वाह, अब सबो डहर देखे लगत हे। खाना पीना व्यवस्था, कोटवार आदमी। जरूरी हे भाई। त फेर उठा गे वो ह। त कोतवाले ह दू चार झन ला सकेलही। हाँ। त एक कन बलवा रहिते त बने रहितिस सरपंच। वाह, ले मैं ही बला देथों कोटवार। ले चल ठीक हे, ले बन जाही बलवा। हाँ, हाँ। ले ठीक। हाँ देखो, मैं पारत हों तेला देखो, ए नहीं सुनो, जेकर जादा लइका होही तेमन ऑपरेशन में जात जहू, अउ लइका अवई चालू रही। हो। हाँ सुनो, हमारे गांव में मंदारू बेचना बनाना सख्त मना है। पीना चालू रही। ओ। सइघो ठेंगा ल गोंजी देहूं तरी जात ले। ओला पचो डरहूं। नी पचोन सकबे तो रुख में जा कटियाबे तहन टूटही। कहाँ का बारथस? का होगे? पिए खाए हस का रे? नहीं, नी पिए हंव, माँ कसम। एक तो इहाँ प्रबंध करे हन, तिहाँ ले पिए खाए बर मरत हे, झपात हे, अउ ते पियइया मन ला लाइसेंस देवत हस? नी पिए हंव। नी पिए हंव कथे। या, जयराम सरपंच। जयराम, जयराम कोटवार, जयराम। जयराम, जयराम। जयराम। नमस्कार। नमस्कार, नमस्कार। साहेब बंदगी। कस रे कोटवार? हाँ। ते अभी हमर गांव में कइसे कइसे हांका पारे हस, कइसे मुनियादी करे हस? त कब ले भैरा हो गे जी? ये? त ते नी सुने हस? अरे पहिली हांका कइसे पारे हस? अच्छा पहिली हांका ला। हाँ। अरे भाई जेकर जादा लोग लइका हे। हाँ, हाँ। ते मन ऑपरेशन में जात जहू। बने बात हे। बढ़िया हे। अउ लइका होय चालू। ए! कस रे कोतवाल? हाँ। मैं तोला पूछथों, तुम्हर घर कोतवालिन हवे? हाँ। अब एक बात के बात हे, ओकर ऑपरेशन हो गे। हाँ। अउ 2 साल में फेर नोनी बाबू हे। हे! अरे वइसन बात नो हे ना। त कइसन हे? मान लो बात कोन ला कहाँ? ये दे लइका मन ला कही। मान लो दे। वो दे मुड़ी में गमछा बांध बांध के बइठे हे। हाँ, हाँ। अच्छा, वो जवान मन ह? जवान मन गा। हाँ, हाँ। अउ उकर शादी ल पउर साल कर दे हे। हो गे। हाँ। त उकरो ल बंद कर देबे। ए! उकर ला बंद करबे त मार नी खाबे। त उकर ह चालू हे। अइसे कहे रे? त अउ दूसरइया हांका ल कइसे पारे? अरे भाई, हमारे गांव में मंद दारू बेचना बनाना सख्त मना है। बिल्कुल वाजिब बात हे। बिल्कुल बंद हे। पीना। मैं तोला पूछथों पटेल। हाँ। तोला पूछथों सरपंच। बोल जी। अरे भाई, कोई डौंडी ल पी के आगे। हाँ। कोई लो बालोद डहन ले पी के आगे। तेला ते का करबे, मैं का करहूं? नहीं, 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 नहीं। सही बात हे। तो सही बोले कोतवाल। हम सही सही बोलथन। महूं गांव पटेल हूं। हाँ। खोर गली में घूमत रथों, बइठत उठत रथों। हाँ। महूं देखथों, कतरो मना करेन तब ले गांव में मिले नहीं। मिले, मिले। बहिर गांव पी के आ जाथे। हाँ। अउ वही तो सोझ बाय रहे नहीं। रहे नहीं। ओकर कर झगरा करही, ओकर लड़ई करही, ओकर मारी के मारा करही। काड़ी को चक। हे? त ये गांव हित के लिए अच्छा बात नहीं। नहीं, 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 नहीं। सरपंच। हाँ। हमर गांव में इसे कड़ा शासन करो। बिल्कुल, बिल्कुल सही बात हे। कम से कम कस के दंड बोड़ी रखो। हाँ, तभे सुधरही। मैं गांव के पटेल। हाँ। आज मैं घोषणा करत हूँ। हाँ, ए गांव पटेल आज घोषणा थे। ए! कस रे आंख बाय गोठियाथस। अरे, पटेल के कहना हे, आज के बाद मैं नियम बनात हूँ। अच्छा, अच्छा, पियइया मन के। नियम, नियम। तब नियम। बनाओ, बनाओ। आज के बाद कोई बाहर से दारू पी के आही, आही। अउ गांव के खोर में, गली में, मोहल्ला में कोई करा कोई झगरा लड़ई करिस, करिस। काकरो मार मर्दन गाली गलौज करिस, करिस। तो नगदी 10,000 रुपया दंड। हाँ। ठीक है, ठीक है। ठीक है। 90 रुपया पौवा। ये दे। 10,000 दंड। अरे, कल से भट्ठी पूरा बंद। बंद। अउ कोई लोटा डब्बा। हाँ। मैं उहीच ला कहूँ कहत रहेंव पटेल। काला रे? ते बोल देस। हमर गांव में नवा नवा बहू बेटी आथे। भाई, दुनिया में आथे। आथे। बिचारी मन लोटा डब्बा धर के खेत खार डहन जाथे। अरे, कइसे करबे, व्यवस्था नइ रहय, जाय ल लगथे। जवान जवान छोकरा मन डिस्पोजल में मउहा झोर ला जमाथे। अरे, पूछ मत तुमन ला। हैं? तब बिचारी मन लहुट के आ जाथे। आ जाथे, वाजिब बात हे। तब मोर कहना ए हे, हाँ। बहरी कोती नइ जाके। वो बढ़िया बात हे। अपन अपन घर में बनाओ छोटे छोटे किचन। हाँ? घर में खाओ अउ किचन में जाओ। अरे कोटवार, अरे काला किचन कथे, काला शौचालय कथे, तोला पता नइ हे रे? नहीं जानथों। हैं? तुंहर घर हावे? हे। हावे ना? हे। सेप्टिक हावे? हे। संडास हावे? हे। कहाँ हे रे? पेटी में। वाह। अरे कोतवाल, सरपंच पूछथे, हाँ। तुम्हर घर बहिर जाय के ठउर हे कि नइ हे कथे। बहिर मतलब? हाँ, समझ गेंव। चीची रूम। हाँ, हाँ, वही, वही, वही। हमन चीची रूम कथन। का बताओं रे कोतवाल। हावे, हावे। हावे। वो मैं नवा बना हों। हावे ना? हाँ, नवा बना हों। हाँ, हाँ, हाँ। फेर एको घांव फिरे नहीं हों। अरे कोतवाल, अइसन गोठ ला चार चौघट में गोठियाय के नो हे रे। फेर ए का होइस? हाँ। ए दे हमर गाँव के मड़ई मानत हन। हाँ। त लइका मन कथे, त आज जल्दी आबे कोतवाल। हाँ। काबर ओला नाचा वाला मन आही। भाई, मड़ई के सब देख रेख करे लगथे। खाना वाना सब बनाय लगही। हाँ। त मैं हमर घर कोतवालिन 4 बजे उठा दिस। हाँ, 4 बजे मुंह हाँ, ओतिक ठंडा में। 4 बजे उठेंव त नहा डरेंव। वाह। ठंडा में रे? हाँ। त जाड़ नइ लगिस रे? झिल्ली पहिरे रहेंव ना। वाह। कोन ह झिल्ली पहिर के नहाथे रे? त ठंडा काला लागही? काला लागही? अउ नहा के आएंव पटेल, मस्त हर हाथ गोड़ में तेल ला चुपरत हों। हाँ, हाँ, हाँ। पेट ह घोर, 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 घोर करथे। काला खा रहे? चना दार। हाँ। मैं कथों बस उद्घाटन के समय होगे। मैं रेहेंव अतिक लंबा के धरे हों अगरबत्ती तीन ठन। काला, मच्छर अगरबत्ती? हैं? हाँ, हाँ, हाँ। अउ जला के ले हमर चीची रूम में गेंव। अउ ए दे अइसनेच बइठे हों, हमर घर कोतवालिन पहुंच गे। कस रे कोटवार? हाँ। कोटवारिन ह उहाँ चीची रूम में पहुंच गे। हाँ। त उहाँ रूम के दरवाजा लगा रहे कि नहीं लगा रहे रे? उहाँ दरवाजा नहीं हे। लुगरा के पर्दा ल बांध दे हन। हाँ, नहीं चल, बने करे, बने करे। अई तहन सट ले खींच देंव। बने करे, जल्दी कपाट लगाबे। अउ हमर घर कोतवालिन का कथे? हमर घर कोतवार नहा कइसे दई? अउ अगरबत्ती ल धर के इहिचे निंगिसे। अउ कोन जन उही दिन ले वो का समझिस, का नहीं। उही दिन ले पूजा रूम कथे। ए, पूजा रूम वाले कोतवाल। हाँ, कोतवालिन ल पूजा रूम कथे। तहन कोतवाल उहाँ भीतरी में खुसर के बइठ के तेहा शंख घलुक बजात होबे। बाज जाही ट्विटर रे तेला। तो कोतवाल, हाँ। ये मानवता के दृष्टिकोण ले अच्छा बात नहीं है। नहीं, नहीं, नहीं। इसलिए आज के बाद कोई लोटा डब्बा धर के, हाँ, खेत में, कोठार में, तरिया में, परिया में, नदिया में कोई गिस, गिस। तो 5000 रुपया नगदी दंड होही। हाँ। कोई नहीं फिरे। नहीं फिरे, नहीं फिरे। अउ कोई ओला पकड़ के, हाँ, हम सियान मन कर ला दिस, ओला 500 रुपया नगदी इनाम मिलही। मने फिरइया ला। अरे फिरइया ल नहीं रे बेईमान, पकड़ के तोर करा मोर करा पटेल कर बता दिस। हाँ, हाँ। तेला 500 रुपया इनाम देना है। ओ, अच्छा। अउ मान लो फिरइया ल कती ते तो रोज के फिरे ल जाथे। वाह। है नहीं? मने पकड़ के लही ते तेला। 500। त ओला कोन दिही? सरपंच दिही। दे देबे। हाँ। ते गांव सरपंच। त गा। ते पाय के चुटुर चुटुर मारत हे। ए। अरे लाइसेंस मिले रे ओला 5 साल बर। उही पाय के त मारत हे। 500 रुपया देखबे त 10 रुपया दे नहीं सके। ये खुदे दूसरा के खाने वाला है। ए, चार के बीच में ना अंते तंते गोठियाबे, ठीक नहीं बतात हों कोटवार। तोर कोतवारी ढर्रा रहन देबे। कहीं बोलबे तहन उसने कथों। हव का? अधिक ल पार पार नहीं। एक ठन बात हे पटेल। अउ का हे? सरपंच। का रे? मैं यहाँ ततिक जान के देखथों। काला रे? इहाँ के माई लोगन मन ला। हमर आत्मा कलपथे। अरे त इहाँ के माई लोगन ला देख के तोर आत्मा काबर कलपथे रे? काबर नहीं कलपथे? ये सियान मन कर ताव मत देखा, बतात हों। कई झन माई लोगन ला विधवा पेंशन देथो। भाई, जे पात्र हे वोला मिलत हे। हमर घर कोतवालिन ला काबर नहीं दे? जब देखबे तब अंते तंते, ते मर जा रे। अरे ते मर जा, तोर बाई विधवा हो जाही, तोर बाई रांड़ी हो जाही, तहन वहू ल पैसा देबो, काबर नहीं देबो? शासन के नियम हे। अउ कतिक? 350 देबो। बस? महीना में त जी। 350? हाँ। अउ 350 रुपया पर मैं मरहूँ। अरे मर जा। मैं नहीं मरों अइसन में। अरे मर जा रे, पछताबे। कोई मतलब नहीं हे। उही कोचक ना उंघात हो दो। तोर बगल में आ दो। वाह, जपत हे भगवान ला। अतिक ला पारना हे। अतिक ला पारना हे। हाँ। हाँ, त तुमन पारहू, पारहू कथो, त मैं बइठ के पारहूँ, खड़े खड़े? अरे कोतवाल, ते बइठ के पारबे त कोन ह सुनही रे? कोई नहीं सुने। अइसे गोल गोल पारबे। गोल गोल? हाँ। ये सन खा गे यार। गोल गोल पारहूँ, त कतिक साइज? अरे बेईमान, आज तक के ते नहीं आस ते हरे? हाँ। अरे, हमर गांव भर ते हा गली गली घूम घूम के गोल गोल पारबे ते हा। ओ अच्छा, उही मने गली में गोल गोल। त जी। अउ मैं कहा जानो मन में कुकरी मुर्गी बन गे हँव। वाह। अरे कोतवाल, एक जगह खड़े होके बइठ के पारबे त कोन ह सुने? कोई नहीं सुने। भाई गोल गोल घूम घूम के, एक भांवर घूम घूम के पारबे। गली में पारना हे। हाँ। हाँ, हाँ। अतिक ला पारना हे। हाँ। जानो मानो हम लवा, ए मन नौकर लगा हे। ए, का कहे रे? हमला नौकर लगा हो। ते काकर नौकर अस? हम तुहर नौकर अन। ते काकर नौकर अस? ले, मैं कहीं कहाथों का? हम तो तुहर नौकर अन कहाथन। हाँ, अइसे बोल ना भाई। त अइसे समझ ना भाई। टिट्टी टिट्टी रहा था, टिट्टी रहा वो क्या? अतिक ला पारना हे। ईट पैकेट में तुहर मन में घुस्सा लगथे कहाथों। ए डहर ले बन पारात पारात गेंव। सरपंचिन भौजी निकल गे। एक कन हमरो घर कर पार देत कोतवाल कथे। उंकरो घर कर पारेंव। खड़ेच खड़े। ए डहर ले पारत पारत गेंव। मंडलिन निकल गे। एक कन हमरो घर कर पार देत कोतवाल कथे। उंकरो घर कर पारेंव। खड़ेच खड़े। एक झन डोकरी का कहाथे, जेकर एको ठन दांत नी रहय ते हा सेखी मारत हे। हम लोग हे। मैं कहत रहेंव, हत रे भोभली नहीं तो। मैं जगह जगह नी पारों। तहन मोर दिमाग खराब हो गे। ओइसने केहेंव, मैं जगह जगह नी पारों। अउ तुमन ला परवाना हे, ते बीच गली में बनाओ गोरसी। अउ का ही, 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 ही। रात दिन परई के मारे सुखरी पर गेन। यादे मन कहाथे बबा कोतवाल। यादे मन कहाथे बबा कोतवाल। त मइरी नी जाय कोतवाल। करे कोतवाली मरे भूख, खोल गरी किंजरे का परसुख। कोतवाल आदमी नौकर आदमी तारे ददा। जेकर पारे ल कही तेकर पारबो, जइसन पारे ल कही तइसन पारबो। हमर पारेच के काम, तुम्हर देखे के काम, ए सुने के काम। अतिक ला पारना हे। हाँ देखो, आज के बाद कोई लेडीज होय चाहे लेडस, खेत खार तरिया पार में बहिर बट्टा नहीं जाना है। कोई बइठे बइठे पकड़ा गे, तेल 5000 रुपया दंड। जे पकड़ के सरपंच पटेल ल बताही तेला 500 रुपया इनाम मिलही। ओ! अइसे पार उहुल जान डरथे, ए दरे, मोर कोतवाल जठना जठायल कहाथे कहिके। हाँ, भारी सेवा करथे दाई हो, हमर भारी सेवा करथे। वह घर में कोई चल देथो नहीं, मोर कोतवाल राजा धनी आगे कहिके लकर धकर 3 दिन के तियासी बासी ल दे देथे। हाँ, हबर हबर खा डरथन, गरम ला अपन खा डरथे हबर हबर। हम ओकर मुंह टुकुर टुकुर देखते रहि जथन। भारी सेवा करथे दाई हो, भारी सेवा। चन्ना घर डहन मोर इंतजार करत होही। आई हमर घर कोतवाल हवस का वो? अइले देख के बहिनी, पारथों पारथों कहिथे, ना तो ओकर हगम ठिकाना, ना तो ओकर बोंगम ठिकाना। हाँ, ओला कुकुर असन खोजत हों या, कुकुर असन गौकी। ले, अउ मैं तुंहर मन का सेखी मारत हंव। हमर घर कोतवालिन चाहा बनाथे, जठना जठाथे। साला मेरे को कुकुर समझ के मारथे। ते आ ले ले कोतवालिन, आज तिही रबे, तिही रबे, चाहम चाहा हो जाए। हैं? हाँ। तहूँ तोर दाई के दूध पिए हस, हमू हमर ददा के, ए, नहीं, हमू हमर दाई के दूध पिए हन। आज तिही रबे, तिही रबे, आज ते हा ले ले। आई हमर घर कोतवाल हवस का ओ? दोनों जवानी की मस्ती में जो, तेरा कसूर है न मेरा कसूर, न तूने सिंगल देखा, न मैंने सिंगल देखा। किधर हो गया रब्बा रब्बा, परमानेंट हो गया रब्बा रब्बा। वाह रे मोर कुली पिक्चर के अमिताभ बच्चन। वाह रे मोर कुली पिक्चर के श्री लीड़ी। श्री लीड़ी का कुरकुरा, ते कहाँ गे रहे, कहाँ गे रहे हो? वाह, मैं पारे ल गे रहे हों। अई ते पारे ल गे रहे? त मैं पारे हों तेला ते नी देखे हस? वाह, नी सुनेस नी कहाथे, नी देखे हस कहाथे। ओ, हमर गांव में एक से एक नियम। अई का नियम हे? हमर गांव में आज से हाँ? बहिर बट्टा बंद। त कते धर के रखत हो यो? आ कहाँ गोठियाथस? आ वो लोटा डब्बा धर के जाना बंद। अई? कोई धोखा से चल दिस। हाँ? कोई ऐसे बइठे बइठे पकड़ा गे। हाँ। 5000 रुपया दंड। अई 5000 रुपया दंड। कोई पकड़ के सरपंच पटेल ला बता दिस। हाँ। 500 रुपया इनाम। ए दई, ओ बनेच के बात हे कोतवाल, मैं ह डब्बा धर के तरिया डहन जाहूँ, तेला तैं ह पकड़बे, अउ 500 रुपया दिही ना, तेला 250 बांट। 250 बांटबो। तोला लाज शरम लगथे पागल? हो, ये डब्बा धर के तरिया डहन जाही, तने कर पाछू पाछू मैं जाहूँ। 500 रुपया दिही तेला 250 बांटबो, अउ 10,000, 5000 डाला तो ददा दिही। अई हो का वो? का वो? मोर देखे नी भाई औरत ला। वाह, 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 वाह। मोर इज्जत नहीं करा। मारहूँ मुटका में तीन कुटका होबे अभी। गिजिर गिजिर कथे। भगवान कसम मैं कहाँ कहाँ झपा गेंव मैं करसन। मैं बिहने जुवार कोई लेगबो न कहूँ नहीं, मैं तुरंत दे दूँ एला। इहाँ ले छोड़ के मैं घर चल दूँ, मरत रही डहान। हे! अई का हो? ए डहान आ। अई का होगे दाई? मैं जब भी घर में आता हूँ, तब भी तैं कहाँ जा रहा था? अई मैं तो लइका मन के कपड़ा काचे ला तरिया गे रहेंव। ले, लइका मन के कपड़ा काचे ला तरिया गे रहेंव कहाथे। अई तो? वो भी सरी मंझनिया। अई हमला जतिक जा समय मिलही, ततिक जा जाबो दाई। हैं? ये गांव भर के बेटी माई बहू मन मस्त मड़ई घूमत हे, हैं? एक से एक खजानी लेत हे, खिलौना लेत हे, अउ ये सरी मंझनिया तरिया जात हे। त का होगे तेमे? मैं जान डरेंव। काला जाने ते हो? सरी मंझनिया जाए के कारण। अई त का कारण ला जाने तेला बता ना ते हो? कुछ तो कारण रथे। अई बता। हैं, अब वो तरिया डहन झुंझकुर हे। वाह। हाँ, मैं समझ गेंव। मैं कथों राहत भला कोतवालिन कहाँ जाथे सुटुर सुटुर, एकदम पाछू पाछू गेंव। अब अइसे सपट के देखत हों। हैं, अब एक झन हिचक टूरा। अउ रोगहा मड़ई छोड़ के बाद तरिया म मरत हे। अइसे बइठे अउ देखत हे। कोन ला देखत रहा? कोतवालिन ला। अउ कोतवालिन अइसे देखत, कहाँ हे ते? वाह। मैं कथों चकचकही कोन ला देखथे? हो, मस्त पचरी ल उतरत हे। अउ वो टूरा पचरी म चघत हे। अउ दूनों झन संघरिस गा। अउ अइसे टूरा खीसा निकालिस। अउ कोतवालिन ल दिस, टप ले धरिस, वहा दे गोंजिस। आई, ओ त मोर नाती हे ओ, ए दे सियान दाई, लइका मन बर बिस्कुट ले लेबे कहि, 50 रुपया दिस तेला कस गुरगुरा। नाती हे? आई तो। मैं जान डरेंव। कोन? वो कोन नाती हे तेला? त ते कोन नाती हे तेला बता ना ओ। मैं जान डरेंव। आई? हमर बाई ल तरिया म पइसा देथे। का होगे दे दिस तेमे वो? हम तो आज तक ओकर लोग लइका ल एको पइसा नहीं दे हन। ते तोर लोग लइका ल नहीं दे त दूसरा के ल काला देबे कंजूस। मैं बताहूँ? बता। ओकर का नाम हे तेला बताहूँ? आई जानत हस ते बता ना तो। ओकर भाई नाचा देखे ला होही, झगरा करही बिहने जुवार। वाह। मैं समझ गेंव। आई का समझे ते हो? वो कोन टूरा हे ते? त कोन हे तेला बता ना ते हो? इहिचे के। त बता। नंदन चुरेंद्र हरे। शरम नहीं लागे, का गोठियाथस ते? मैं जान डरेंव। ओ नाती कहाथे, नाती। त हमर नाती ल नाती नहीं कबो? महूँ बिहने जुवार ओकर बाई ल 500 दे के जाहूँ। जा ना ते दे ना तो। ते निकल। कोन निकलही ओ? ते निकल। आई कोन निकलही? ते निकल। कोन निकलही? ते निकल जा भाई, तोर लिए संसार हे, मोर लिए दुनिया हे। पाँव रहित पनही कंकाल नहीं हे। मोला तो सहगांव के कई झन डोकरी मन कहत हे, "मोला रख ले कोतवाल, मोला रख ले कोतवाल।" ते निकल। अई मोला निकल कथस, राशन कारड ह मोर नाम में, जॉब कारड ह मोर नाम में, ए आवास घर ह बने त मोर नाम में, त मैं जाहूं ते जाहूं कहाँ हो? ते लुट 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 मत कर। वाह। ते सोच बाय मोर घर से मोर मुंह खुला, ए तोर मुंह खुला काला कर। अई देखबे त बाई नहीं, ओतिक दिन हो गया होया, चार आना के टिकली नी ले, तेकर गुण ला देखबे भारी। ले, चार आना के टिकली नी ले, देखत हस तोर भौजी ले। चार आना के टिकली नी ले हे कहाथे। अई नी ले हे तेला, नी ले हे कहाथन वो, वो तोर भाई ह का करही? ए लुगरा कहाँ के? ए हमर मइके के वो। करधन कहाँ के? ए हमर मइके के। ए चूरी कहाँ के? ए हमर मइके के। वो टूरी कहाँ के? वो हमर मइके के। सफल तोर मइके ला हस। ये ले भाई मार दे पट पट। त हमर गांव देखनी देखाय बर हस। चल भग, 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 यहाँ कोई मतलब नहीं है। अई, देखबे बहिनी, मैं दुए दिन में मइके जाहूँ, ए मोर पाछू पाछू कुकुर असन घलो आही हो। जा ना, जा ना, हम तो गैस ला गोबर पानी में लीप डारथन, चूल्हा ल पानी में पोंछ डारथन। जा ना, मोर लइका मन नहीं जाए, मोर लइका मन नहीं जाए, हाँ, मोर लइका मन नहीं जाए। जाते अच्छे करे। अई चल बेटी केसरी तोर ममा घर जाबो, अच्छा। ले, ले देखा था। अई जाथन वो जाथन। हाय रे मोर मूसर, ते नहीं कोई दूसर। हाय रे मोर बोरे बरा, घूम फिर के आबे मोरे करा। नहीं यार, ना बेटी नहीं जान ना वो। ले, अब वो बड़े टूरी सुते हे ते चेचकार के उठा के लेगथे। अब वो छोटे टूरी लो। अई छोटे ला, ते ह पियाबे, ओ पियाबे। त मोर कर तो पियाय के सामान नहीं हे वो। जा हम डिस्पोजल में पियाबो। अई ते कहीं पिया। आ बेटिया, आ, मत जा, मत जा। जाबो ना बेटी तोर ममा का। वही कथे। आ तहन तोर बर दू पाकिट न डलू हूँ। कत्ते दिले हे बेटी? बोल बेटी बोलिया। नी गोठिया मोर बेटी हो, एकदम। हाँ। मत जा बेटी, तहन तोर बर दू पाकिट क्रीम वाले बिस्कुट लूहूँ। कत्ते दिले हे बेटी? बोल बेटी बोलिया। मत, कोंदी हे वो, कोंदी, नी गोठियाय। तहन तोर बर दू पाकिट बाबा जी के ठुल्लू लूहूँ। बाबा जी के ठुल्लू खवाथे। कहाँ के उल्लू हा? घुत तो रे, ए डहन चल। नी जान। ए डहन चल। अई नी जान वो। घुत तो रे। चल, चल, चल। कहाँ जी, कहाँ? कहाँ जा? चल, चल, चल। सही है, सही है, सही है, सही है, सही है। हाय, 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 हाय। अरे! आई, जब के आओ पटेल बाबा, तब किचरे बटोए गौ की नहीं। ले, मार ह मोला परत हे, चाय, चाय। अब ये हवा भरत हे, साय, साय। बने।